नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठुल में ख़बर ॾींदा हलूं त SDP हाउस ते ठुल तालके सिटी ऐं ॿाराड़ी गॾियल मीटिंग थी गुज़री है। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहिया ठुल में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर नबी बख्श पंहिंजी रिपोर्ट में। जी बिल्कुल, मां हिन वक़्तु मौजूदु आहियां ठुल में SDP हाउस में, जिते SDP हाउस जा जेके कारकुन आहिनि मौजूदु आहिनि। उते जेको आम गॾिजाणी कोठाई वई आहे। अचो त इनको ॻाल्हि ॿोल पुछा कयूं वधीक उनजो छा चवणु आहे। तनज़ीम खे मुनज़िम मज़बूत करे पोइ असीं जेका आहे सो हिकिड़ो लाइ जोड़ियो आहे हिते असां त आईंदा जेका इलेक्शन थींदी असांजी BD जी, उन में असां तक़रीबन शहर जे अंदरि भरपूर हिकिड़ा प्रोग्राम करे डोर टू डोर माण्हुनि ॾे वञी करे ऐं उन्हनि कारण मीटिंग करे उनखे सुजाग करे ऐं पाण उते पंहिंजो उमेदवार बीहंदासीं। ॿिए नंबर ते जेकी यूसियूं आहिनि पाण उन यूसियुनि में वास्ता पैदा करे असां कोशिशि इहा कयूं था त वॾे सरमादार यूनिटूं हराम कयूं पंहिंजे ॿाहिरि। सो इनशाला पाण हेठि सतह खां कमु शुरू कंदासीं। सो असां अॻ में सभिनी खां असांजी पंहिंजी तरजीह आहे त असां पार्टी खे मुनज़म कयूं। ख़ुशहाली जो पैगाम दर दर खणी वञण जो असांजो मंशूर आहे। असीं हिन वक़्तु बि ईंदड़ इलेक्शन BD इलेक्शन में हर वार्ड हर UC में पंहिंजो सिंध तरक़ी पसंद पार्टी जो दोस्त बीहारे कोशिशि इहा ई हूंदी त कामयाबु कयूं उनखे। ऐं तव्हां तमामु शहर वासियुनि खे बि इहो अर्ज़ु कजे थो त असांजे दोस्त जी हिमायत करे उनखे कामयाबु कयो। जेको मीटिंग थियो आहे इहो जेको BD इलेक्शन जे थो इन जे बारे में इंशाअल्लाह असांजा तालके ठुल में 24 यूसी में इंशाअल्लाह पंहिंजा मेंबर बीहाईंदासीं ऐं तालके में बि ॿुधंदासीं। ॿियो असांजो मीटिंग इहो थियो आहे जेको मिठो पाणी, जेको 2 साल थी विया आहिनि मिठो पाणी जी बस इतिजाज हले थो, ईअं इतिजाज जारी साथ रहंदो। भॻवान डॉक्टर कादिर मुफ्ती साहब, अॼु असांजी साल ब साल हीअ पंहिंजो वोटिंग थींदी आहे। वोटिंग न आहे पर पाण में गॾिजी करे बॉडी ठाहींदा आहियूं। हिन दफ़े असांजी जेका बॉडी ठही आहे माशाअल्लाह तमामु सुठे जज़्बे सां कमु करण लाइ पंहिंजो अॼु मीटिंग में वेठासीं। सो असांजो असल में मक़सदु इहो आहे त जीअं त जागीरदाराना निज़ाम ऐं वॾेरा शाही जे ख़िलाफ़ु असां सिंध तरक़ी पसंद पार्टी अॻे बि कमु कंदी आई आहे ऐं अॻियां बि कंदी। हाणे जेके बल्दियाती इंतिखाबात थींदा ऐं उन में असां पंहिंजो इंशाअल्लाह गॾिजी करे पंहिंजो सोच वीचार खां पोइ हिकिड़ो अहिड़ो नुमाइंदो रखंदासीं जेको अॻिते हली करे पार्लिमानी निज़ाम या चूंड में वञी करे कामयाबु करण जी उनजी भरपूर कोशिशि कंदासीं। अॼु ही मीटिंग जेका कोठाई आहे पंहिंजे उहिदेदारनि जी गॾियल मीटिंग हुई। उनमें तबादला ख़्यालु कयो वियो त ईंदड़ BD इलेक्शन में हिसो वठूं ऐं मैदान ख़ाली कोन छॾींदासीं, छो त असांजी तनज़ीम जेका आहे ग़रीब मारूअड़नि जी हमेशह साथारी रही आहे। उन्हनि जे दुख सुख में हर वक्त जेको आहे सो उन्हनि जो मददगार रही आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।